श्री सरोज सरोजरज निज सुधार बरनौ रघुवर विमल यश ज्योदायक पलचार बुद्धिहीन तनुजाने सुमिर पवन कुमा बलबुद्धि विद्यादे हुोहि हरहु कलेश विकार जय हनुमान ज्ञान गुणसागर जय कपी सुति लोक उजागर रामदूत अतुलित बलधामा अञ्जनि पुत्र पवन सुतनामा विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति कंचन वरन विराज सुबेशा कानन केशा हाथ वज्र औ ध्वजा विराजे कांधे मूंज जने साजे शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन द्यावान् गुणीयति चातुर् राम काज करिबे आतुर। आतुर् चरित्र सुनिबे गो रसिया राम लखन सीता सीतामन बसिया सूक्ष्म रूप धरि सिय दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज संवारे आय संजीवन लखन जियाए श्री रघुवीर हर शिवुर लाए रघुपति की बहुत बड़ाई तुम मम प्रिय सम भाई सहसदन तुमहरोश गावे अस कहि श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद शारद सहिताहिसा यम कुबेर पालहा ते कवि कोविद कही सके ते तुम उपकार सुग्रीवी कीना राम मिलाय राजपद दीना सुम्हरो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना युग सहस्र योजन पर भानो लील्योता ही मधुर फल जानू का मेली मुख माही जलधि लाधि गए अचरज नाही दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे ते ते राम दुवारे तुम रखवारे हो तन् आज्ञा बिन पैसारे सब सुख लहे तुम्हारी सरना तुम रक्षक काहू काहु डरना अपन तेज संहारो आपे तीनों लोक हाँकते कापे भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे शे रोग हरे सब पीरा जपत निरन्तर हनुमत वीरा से हनुमान छुडावे मन क्रम वचन ध्यान जोलावे सब पर राम तपस्वी राजा तिन के काज सकल तुम साजा और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारो युग पर ताप तुम्हारा हे प्रसिद्ध जगत बुजयारा साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे अष्टि नवनिधि के दाता असवर दीन जानकी माता राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को पावे जन्म जन्म के दुख बिसरावे अंत काल रघुपति पुर जाई जहाँ जन्मी भक्त कहाई और देवता चित धन धर हनुमत से करई संकट हरे मिटे पीरा सब जो सबोरे हनुमत बलीरा जय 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 हनुमान गुसा कृपा करहु गुरुदेव की नाई जो शत बार पाठ कर जोई छूट ही, ही बंद महासुख होई जो यह पढ़े अनुमान चालीसा ोयसी दिसा की गौरी सा तुलसीदास सदा की कि नाथ हृदय महडेरा पवनतनय मंगल मूरति रूप रामलखन सीता सहित हृदय बसहु सुरभु